नमस्कार भैया। देखो, आइ खुना हमे सोशल मीडिया के पावर तोरा देखबै छियौ, जे कि एकरा देखै छो, ई छिके उदय राज बिहारी और काफी साल से जे छै हमरा साथ में काम करलकै और आज जाके यहाँ आबि के हमरा मिठाई खिलेलकै। कहीं ने एकरो पैसा अयथे नहीं रे फेसबुक में और ओकरो बाद जब पैसा अइले, डायरेक्ट यहाँ जे छै मिठाई के डिब्बा लेके ही ने धरलो छै। हे देखो, मिठाई के डिब्बा लेके गुरुजी खिलेलिए। हाँ, यहाँ अइले। 5 साल से। 5 5 साल। साल से, 2019 से स्टार्टिंग से ही मेहनत करे रहिए आ फाइनली गुरुजी के आशीर्वाद, प्यार से ही। नहीं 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 कुछ नहीं, ई तोरो मेहनत छिके। नहीं। तऽ देखो, इएह कहै छियन, ई सोशल मीडिया के पावर छिके। कते लोग जे छै ने धैर्य नहि रखे पारे छै, सबर नहि रखे पारे छै, 2 दिन काम करे छै, छोड़ी दै छै। तऽ हमे इएह तऽ कहल चाहबो सबसे कि देखो, कोई भी सोशल मीडिया पर काम करे छो तऽ कम से कम अस्थिरता से काम करो, सबर राखी काम करो। ओकरो फल तोरा एक ना एक दिन जरूर मिलथन और ओकरो सबूत यहाँ छै। एकरो फेसबुक में कुछ दिक्कत रहे, जे कि पेमेंट नहीं आबे रहे और बस जरा सा सेटिंग चेंज कर लिए, बस एकरो पेमेंट जे छै आबि गेलै एकरा खाता में। आब जे छै ये और खुशी से आब वीडियो बनेते, कहने कि ये खुश हो गेलै और हमरा भी बहुत खुशी मिले छै कि एकरो पेमेंट आबि गेलै। और देखो, एकरा चिंता हेबो, यहूं खेल के रसगुल्ला करका उजरका से एकदम दोनों चापल के की। चलो, ठीक छै। कुछ बोले ल चाहबो? बहुत भैया, यहाँ करे चाहे तोरा सबसे विनती छै कि गुरुजी के भी साथ बहुत दिन हो गेलै काम करे रहिए, जे कि अभी अलग अलग ही करे छियै। हमर चैनल के नाम छियै, फेसबुक प्रोफाइल के नाम उदयराज बिहारी। ओहि पर जा, वीडियो देखो और प्यार सपोर्ट करो जेना गुरुजी के। जरूर जरूर, एकर फेसबुक प्रोफाइल के नाम छै वह उदयराज बिहारी। तो सब सर्च करियो और देखियो देखियो, एकरा स्ट्रगल जे छै शुरू से अभी तक कहिनो छै और यहाँ मायूस हो गेल रहे बिल्कुल कि आब की करिए, नहीं करिए, लेकिन आब एक उम्मीद मिलले कि नहीं भाई, पैसा आबै छै और पैसा अइले तो देखो चेहरा पर कितना खुशी छै। अब मैं तो यह कहबो, जे भी काम करे छो, एकदम लगन से काम करो, एक ना एक दिन तहूँ सक्सेस हेबो। ठीक छै, यही वाणी के साथ जे छै हम विदा लै छियौ। मिलै छियौ फेर कोनो नया वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।